हाँ, तो हमर श्रीमान पोषण हरमुख जी खुर्सीपार अउ मोतीलाल हरमुख, इकर दोनों के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण होय हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर आलबरस से सरपंच महोदय आहे, जे हा हमर जतका सैनिक हे तेकर अध्यक्ष हे वो। अपन जीवन भर वो देश के सेवा करिस, अउ अभी गांव के सेवा करत हे सरपंच महोदय, है नी? जतका हमर भारतवर्ष में जतका सैनिक हे तेकर अध्यक्ष हे। हव, जीवन भर अपन भारत देश के सेवा करिस हे, है नी? ता, अउ अब गांव में सरपंच हे अभी, गांव के सेवा करत हे, कई ठन विकास के कार्य, जीवन भर अपन सेवा करे हे, ते विमुख थोरे होही, अपन जब तक सांस हे तब तक आस हे। हव, तो ओकर द्वारा द्रव्य दान अर्पण होय हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। ताली बजाना है। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जयंत रहा ते कहे लगे रे, हाँ, रहा ते भगवान ने कोन के परीक्षा ले बर देख, वो देवता के बेटा हे ते का बन गे? कौआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। अउ देवराज इंद्र के ओकर बेटा हे, ते का बन गे? कौआ बन गे, कौआ। अउ कौआ बन के गर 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 आई। हाँ, वो माता जी चरण लामे रहे ना, सीता जी के पैर लामे, हिल कोकम दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोकम दिस अउ चोंच में झलोक, हाँ, मार दिस। लहू निकल गे माता के, ओकर चरण में। राम जी देखिस, कहे लगे, "अरे दुष्ट, है नी? हाँ, ते जबरदस्ती आके इहाँ हानि करत हस," कहिस, तो उही कर ले, भगवान धनुष नहीं धरे रहिस ओ समय। कैसे? उही, हाँ, सिकुन काड़ी धनुष बनाइस अउ ओकरे कान अउ ढील दिस, जा। हाँ, ओकर हनन करके आ जाके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बान ह अतका पन जी पर गे ददा, देख, जेला भगवान छी दिस ना, ओमे प्राण आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भगवान ह छी दिस, तेमे प्राण आ जाए। हाँ, अहिल्या ला पाँव ल राखी तब पथरा रहिते हा। नी बन गे वो। अउ वहू में, हाँ, वो चंद्रमा ह कुकरा बने रहिस, कुकरा। देख, आदमी नीच करम करे धरथे ना, त समझ जाओ पशु बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पशुता करे के ये तन नी होय ना, ये तन ह पशुता नी कर सके। मानव तन पाए हे तो उत्तम तन हे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। इंद्र अतका पन गिर गे, तो अहिल्या के सुंदरता म अतका मोहा गे। देख, एक झन बेटी अंजनी, हाँ, बीरज बानर के बेटी, तेला गौतम ल दे दे रिहिस। अउ गौतम ऋषि नानमुन ऋषि नी होय ददा, उही गायत्री मंत्र के उद्गारक। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली सिद्धि गायत्री मंत्र ला वो गौतम ऋषि करे, अउ उही गौतमी गंगा नाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? त आज जगह जगह गायत्री यज्ञ होत, लेकिन एको ठन गौतम ऋषि फोटो देखे हे? सब जगह गायत्री जग होत हे। असल जे सिद्ध करे हे, जेला हमन ला प्रदान करिस, कम से कम ओकरो त पूजा होना चाहिए का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामायण ला हमन ला कोन ला प्रदान करिस हे? तुलसीदास महाराज। है नी? आज ओकर नाम से पूजा करत हन, ओकर नाम लेत हन, तब तो चलत हन का? कैसे? वो नी रहितिस त कलयुग में हमन ला कहाँ प्राप्त होतिस गा? वाल्मीकि लिखिस हे तो देववाणी संस्कृत में लिख दिस। संस्कृत ह कई झन समझ नहीं आय, कई झन तो संस्कृत कहे नहीं जाने, संस्कृत कथे पढ़इया मन, है नी, संस्कृत नहीं कहाय वो, संस्कृत कथे। त आजकल गड़बड़ हो गे। अउ वो दिन नंबर देंव गा एक झन टूरा ल, धमतरी में हमर शिव पुराण चलत हे, ऊंचे लिहा आए। अउ शिव पुराण चलत रही त ओकर माता सनाइस ओ लइका, त नंबर बता महाराज कथे, त 96, वो 96 दबाए नइ सकिस ओ। दे धमतरी के बात हे ना, 96 केहेंव तेला वो मोबाइल मोला दे दिस, ले तिही बना दे मन। त ते पढ़े लिखे जी 96, नहीं मैं नहीं जानंव, त काला जानथस, 96 ला। अतका पन हमन गिर जात हन, कम से कम, अउ 96 कहा, हमन चिल्ला चिल्ला के पढ़न पहिली। त एक एकम एक, एक दुआ दू, एक तिया तीन, 90 एक, 91, कहिके मन मन चिल्लान। त 90 दो, 92, वो गांव स्कूल में चिल्लाते तो वहाँ घर के ओकर दई ददा मन सुनतिन, लइका मन पढ़त हे, आज पहाड़ा पढ़ात हे गुरुजी। कइसे? अब आप ओला जाने नहीं, 96 कबे तेन नहीं जाने। इमे कतको होही? त होही नहीं। कई झन जानबे नहीं करे, वो इंग्लिश मीडियम में पढ़त हे। त अब हिंदी नहीं समझत हे, त अउ छत्तीसगढ़ी ल का समझबे? हमर दुर्भाग्य हे जे हमन छत्तीसगढ़ में जनम ले, छत्तीसगढ़ी बोले नहीं जानन, हे नहीं? एकरे सेती मैं कथा बोलत हंव, केवल छत्तीसगढ़ी में बोलत हंव, मोला हिंदी विंदी नहीं दादा, तोर पांव परत हंव। कइसे? हव, जोन कल्चर में हम जनम लेन, हिंदी कतको बोलइया हे, कम से कम छत्तीसगढ़ में जनम लेन त ओकरो भाषा ल महत्व ल बढ़ान का। उड़ीसा ल ही त ओड़िया में बोलही, महाराष्ट्र ल ही मराठी में बोलही, गुजरात ल ही गुजराती में बोलही। कइसे? हमी मन अइसे कमजोर हन कि छत्तीसगढ़ में रही छत्तीसगढ़ी बोले बर हमन ला शरम लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मतलब? छत्तीसगढ़ महतारी की जय कबे, देखबे ठिकाना नहीं ओकरे। जय भला बोलात हस अउ मोर भाषा ल बोले बर तोला शरम लागत हे, का मतलब हे? वहाँ जगह जगह मूर्ति बइठारे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे मूर्ति बइठारे ते नहीं जाने छत्तीसगढ़ी बोले बर, कम से कम सीख तो। त वो मोला बला रिहिस बागेश्वर ह ते छत्तीसगढ़ी सीखे बर बला रिहिस। ये कइसे बोलथे कहिके, आज वहू शुरू करत उसने। ये तो, ये कोन हे वो? तोर घर वाला हे? अइसे कहा था। अउ वीडियो मन में देखबे ना, अब छत्तीसगढ़ी वहू शुरू करे हमर, अभी भिलाई में शुरू करे होही। त का नाम हे तोर नाम? अइसे कहिके। हिंदी में हम नहीं बोलत हे, अब छत्तीसगढ़ी में शुरू करत हे। कम से कम भाई हमरो कल्चर, हमरो भाषा त आगे बढ़े, जोन हमन जीवन चलत हन तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त, हे नी? तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ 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 जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, बोली मिठाथे। अरे अपन भाषा ल हम नहीं बोलबो त कइसे बने? उही भाषा ल हिंदी में बोल, अउ उही भाषा ल छत्तीसगढ़ी में बोल। ते कोनो ल पूछ, खाना खाता रे यार? हे नहीं, खाना खा लिए? हाँ, खा लिए, बात खतम। अउ उही बात छत्तीसगढ़ी में बोल, भात खाता रे बहिनी कही। अउ खान होया एक कामरा ऊपर हाथ झेले। पताल चटनी हे, हे नहीं, अउ भाजी। तिंवरा भाजी, हम मन झेले हन नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कांवरा उपरहा खाबे अउ तोर मन ह आनंद हो जाही, अउ दूसरा ल बताबे वहू ललचा। अउ त अच्छा खाबे, चान ना खा लेबे एक कांवरा हमर, तोला खवाबो त हमन सिरही थोरे हमर या। देख, अपनो खा डारिस अउ दूसरा ल अउ खवा दिस, नानमुन प्रेम हे। छत्तीसगढ़िया मन के आत्मा अब्बड़ खुल्ला। हव, अब एक बात अउ बता देथंव, शंकराचार्य के बानी हे, कतको प्रवक्ता हे दुनिया में राम कथा बोलइया, अउ जब तक वो छत्तीसगढ़ में आके नहीं बोलही राम कथा ना, त ओकर राम कथा सफल नहीं हे कहे। ये शंकराचार्य के बानी हे, उदारी दीवान जी जियत रिहिसे, अउ राजिम में जब संगोष्ठी होइस संत मन के ना, तो सब गे रहेन सुने बर हम। तो शंकराचार्य बोलिस कि देखव, ये छत्तीसगढ़ महतारी कौशल्या माता के ओकर मइके, जे राम ल जनम दे। कइसे? अउ राम कथा जतको हमन दुनिया देश विदेश में बोलत हन, बहुत अच्छा बात हे, लेकिन जब तक हम छत्तीसगढ़ में राम कथा नइ बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नइ हे। किस काबर? राम ल जनम देवइया त महतारी हरे ना, हे नहीं, हमर छत्तीसगढ़ के माता हे ये। त इहाँ राम कथा जब तक नइ बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नइ हे कहिके वो बोलिस नहीं। उही दिन ले सब प्रवक्ता मन इहाँ आथे। ओती भले नइ पूछही, लेकिन ए डहर आही, कोचक पूछ के करवा दे दादा हो कहिके। त अब हमर तो जीवने बीतत छत्तीसगढ़ में। त हमर सौभाग्य हे जे छत्तीसगढ़ में हम जनम लेन, अउ इहे कथा बोलत हन, आप मन सुनत हव। हमर सौभाग्य हे जे छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे के अवसर मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नानमुन चारों जुग में ये प्रतापी हे धरती, चारों जुग में। हाँ, राम के जनम करइया साधु सिंगी ऋषि इहिंचे के। 14 बरस बनवास होइस त राम हा 12 बरस बनवास में हमर छत्तीसगढ़ में बिताइस। वाल्मीकि आश्रम इहिंचे, सीता जी ल बनवास होइस त सीता जी इहिंचे, हे नी? लव कुश के जनम कहाँ हे? हमर छत्तीसगढ़। त हे नी, चाहतिस त वहाँ जनकपुर चल देतिस अपन मइके में, लेकिन नहीं, हमर सास के मइके में जाबोन दई, हे नी? त हमर सास के मइके में होबो हमन डिलीवरी लगे। सीता जी इहिंचे होय, वाल्मीकि आश्रम, तुरतुरिया, अउ लव कुश के जनम इहिंचे, हमर छत्तीसगढ़ में नानमुन बात हे। राम के महतारी के जनम इहिंचे, हे नी? ओकर ममा गाँव इहिंचे, अउ लइका मन ल घलोक भेज दिस, जा, हमन नाना घर डहर, ममा घर डहर कहिके। हे नी? इहिंचे होय लव कुश जनम, नानमुन प्रतापी गा हमर छत्तीसगढ़ हे। हाँ, ओकरे प्रताप हे, पुण्य प्रताप। हाँ, जो अतका बड़ा धर्म काम होथे, 12 महीना कथा प्रवचन। हाँ, न ठंडा लागे, न बरसात लागे, न गर्मी लागे। हाँ, अब वो डहर जानत हे, अयोध्या में जा काकरो से कोनो कोई मतलब नहीं, काकरो कोनो सुनेच नहीं, वो तो अपन मगन हे। इही डहर आथे तब ओकर महत्व बढ़थे, मैं बता देथों। जब तक छत्तीसगढ़ नहीं आही, त कतको बड़ संत होय, हाँ, ओकर महत्व नहीं बढ़ सकय। ये प्रमाणित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हम ही मन बढ़ात हन। हाँ, छत्तीसगढ़िया मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। तब तो प्रदीप मिश्रा अउ बागेश्वर धुरकी धर देही, हाँ। त गा कम चलत हे उनकर मन के। हाँ, मैं तो ओकरे कर बोल देथों। हमी मन बलात हन त, हव, हव भैया, छत्तीसगढ़िया मन तो प्रेमी हो जी, वो दूसरा प्रांत में नहीं हे। हाँ। कइसे? गड़बड़ हो जाथे। भागवत में गे रिहिस, मोर सन आचार्य आथे ते ह, अउ राजनांदगांव के भगवती गे रिहिस। भागवत में जाए त अपने मन बाहरे में बइठे कथे। अउ जे दिन बिदा होइस ते दिन ओला खोजे, "लेन भैया बिदा कर, हमन जाबोन," कहे। अइसे दूसरा प्रदेश में, अउ हमर डहर आगे तो भगवान के तुल्य हे। काबर? अतिथि देवो भव। हाँ, वो देवता समझबो हमन गा, अउ चरण धो पियाथन, अउ ओकर सम्मान करत हन। जतका छत्तीसगढ़ में हमर सम्मान हे, हाँ, भगवताचार्य मन के, बड़े-बड़े संत मन के, ततका अउ दूसरा प्रदेश में नहीं हो सकय। तब तो मन इहाँ लगाव बनाए हे, अउ छत्तीसगढ़ महतारी के नगरी, कौशल्या माता के मइके, तब इहाँ काकरो अपमान थोरे होही रे भाई, सबके सम्मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव, एकर सेती जगह-जगह कथा होथे। हव, मोला बॉर्डर में बलात रहिन कथा में। तुंहरो गांव सैनिक मन हावे बॉर्डर में, ते आबे महाराज तोला पाकिस्तान के बॉर्डर ल घुमाहूं कहात हे। हव, जहूं के गांव, पूरा छत्तीसगढ़ के सैनिक मन बॉर्डर में रहत, ते मन बलाइन मोला गा, कथा ल करवातेन महाराज कथे। हव, कते करा बॉर्डर में, कते कर हे जी, वाह, एक झन माता हे गा हमर बॉर्डर में। हव, अउ का माता हे भूल गे हंव मैं। देलो। कनोट। ता? कनोत। कनोत माता बॉर्डर में हे वो। अब अइसे प्रमाण हे ओकर, कतको तीर ले वो बम ल फेंकबे नहीं तो माता कर जायच नहीं कथे। उही कर मोला कथा म बलात रहिन सैनिक मन, हमर छत्तीसगढ़ के एमन गे तइसने मन। आते महाराज इही के बॉर्डर में कथा, अब बोलते, अइसे कि त कते कर हे, कनौत माता के, त कइसे हे जी वो, वाह, ओकर प्रमाण हे गा। वो कतको तीर ले से बम ल फेंकबे ना, तो वो मंदिर कर जायच नहीं कथे, वो तोरे कर गिर जाही। फेर ओकर नी जाय, अतका प्रमाण माता के। अब उही करा मोला कथा म बलात रहिन, त मैं केहेंव, अभी तो समय नहीं है भैया, अब साल भर में। काबर? मैं समझ गेंव, बम ह ओती नी जाय, एती त ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता डहर भले नी जाही, अब ये डहर वहाँ कथा करवात हे कहिके, बॉर्डर के का ठिकाना हे गा? त अब तुमन ह राष्ट्रीय वाला हो दादा, तुम्हर शहीद में नाम चल दिही, मोर फोकटे फोकट में चल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ले भैया, अभी समय हे, बॉर्डर में जब मरे के इच्छा होही तब जाहूँ केहेंव मैं। हाँ, त अउ बलात रहिस हुई हे। हाँ, पाकिस्तान बॉर्डर में घुमाहूँ महाराज, तोला देखाहूँ। हाँ, पूरा फोर्स रही, चल देबोन भाई। हाँ, अउ कथा वथा नी जमे, काबर 7 दिन वहाँ बइठबे, का ठिकाना एको दिन पाँव परत हों कहिके नरिहरे में भर दिही त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतेल हार पहिरात हे, कतेल का करत, का ठिकाना हे गा? ये छत्तीसगढ़ के रे, जगह जगह घूमथे, अइसे कहिके। ओमन ला घाटा करना हे, कुल मिला के। ये, तब मरे के इच्छा होही, तब जाहूँ बाबा बॉर्डर केहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई प्रकार के बात हे, कनौद माता प्रमाण हे ओकर। कतको धुरिया ले बम गिरा, मिसाइल गिरा, वो माता के दरबार में जाबे नहीं करे, कतो धुरिया च गिरही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवी के सहारा से चलत हन गा। त जतका बॉर्डर में खड़े ते मन भारत माता ल अपन छाती में राखे, मार गोली, देखे जाही जाही। वो समय हनुमान जी छाती ल चीर के राम जानकी के दर्शन करवा दिस। अभी जवान मन भारत माता के दर्शन करवात। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ये पशु बन के कोन हा? हाँ, ऐ नी, पसुता के काबर माता के चरण ल कोकम दिस अउ भागिस ना, तो भगवान सिकुन काड़ी ल धनुष बना के ढील दिस बाण गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाण में जीव पर गे, कौआ भागत रहा त ओकरे पीछे दौड़े लग गे। कइसे हो गे बाण? अजी जिमि अमोघ रघुपति कर बाना, रामा सिया रामा। जिमि अमोघ रघुबर पति बाना, रामा सिया रामा। चलेउ हनुमाना, रामा सिया रामा। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन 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 जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाण ल ढील दिस नी, तो बाण में जीव पर गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बाबा, मैं नी बाँचंव, ये तो कांड़ ढील दे हे। अउ उड़ते उड़ते अपन पिता कर पहुंचे लगे। प्रणाम देवराज इंद्र जी। अरे कहे लगे, जयंत कहाँ से आत? वो तो बाण ढील दे गा। कोन हा? वो राम कथे ते ह, ते काबर मरे बर वहां गे? का करे रे कथे वो, ओकर घरवाली के ओकर पाँव कोकम देंव कथे, ते तोर असन बेटा नहीं सही, भाग। भाग मत रह इहाँ घर में। काबर? वो बान ढीले हे तेमे, ये विश्व ल प्रलय करे के पावर हे। मोर इंद्रासन ल कोन पूछे? चल, चल, चल। तोर बेटा नहीं सही कहि दिस। हाँ, इंद्र देवता खेदे लग गे, जा, जा ओधार। अउ ओकर पिता तिरस्कार कर दिस गा। हाँ, तो ब्रह्मा कर पहुंचे लग गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर जा। हाँ, एती ल देखते हो का? अउ बइठा से सगा हे बिचारी मन, तो मन सही, ये तो बात हे, वो सुने बर आए हे का? तो ओला देखा था सही। तीन ठन गोठ हे, कांचो नहीं सिराय माता मन। चाहे कथा म जा, चाहे, हाँ, फंक्शन में जा, सब ले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुद लुद ले हे। हाँ, दूसरा नंबर। हे नी? अई का साग खाए बहिनी, रखिया बारी मुनगा तो, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे। ओकर कई झन रहय, तोला का करना? ध्यान एती देव कथा म। ता, वो मन आहे तेला देखत। जल्दी नजर दौड़ जाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेन भागे लगे इंद्र लोक ले। हाँ, चल, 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 भाग, तोर असन बेटा नहीं सही। हाँ, ते मर जबे, ते मर जबे, फेर इहाँ मत रह किहिस गा। पिता तिरस्कार करिस ना, तो उड़ते उड़ते, हाँ, भागे लगे कहाँ? ब्रह्म लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ये जतका बइठे न तेला ब्रह्मा बनाय। ता चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई पेट में आय का? दई के पेट में आथे का? दूना छोटी में ददा के पेट में आ। ओकर बबा नी बांचे, मरी जही मत बतात। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही गा। सृजन के काम ब्रह्मा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये जतका जीव बनाय तेला ब्रह्मा बनाय। हाँ, ब्रह्मा कर पहुंच गे, त्राहि माम प्रभु मोला बचा कथे। कइसे? राम जी मोर बर बान ढील, हाँ, दे, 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 चल, चल, मोर लइका के फैक्ट्री उड़ जाही। चल, तोर असन कतको, ते काबर उसने दुश्मनी करे भगवान के रे? चल, चल, किहिस गा ब्रह्मा खेद दिस। ता, अइनी कैलाश चल दिस, ओह शिव जी ध्यान मग्न रहय। वो बान अइसने शिव जी त्रिनेत्र खुले ल धरत रहय। ये बाबा गड़बड़ हो जाही। जयंत ल कथे, "मत आ इहाँ, चल, चल, जा। ते भगवान के अपराध करे हस, उही तोल फल दिही।" कन्हो डहर ओला ठउर नी मिले, जे पाय ते दुर-दुर छुर-छुर करिस गा। राम के विद्रोही होय, तेल कोन स्वीकार करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? जेला राम ह मारत हे, तेला कोनो छोड़ा सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भागत रहय किली बिली, बान ह पीछा च नी छोड़े गा, बिना तोर मर्डर करे नी छोड़ंव रे। ता बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ बान कुदाय लगे, ओ डहर ले नारद आत रहय, नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा नारद जी चले आत हे, ओला देखे लग गे कोन हा? जयंत हा। उही के नारद जी शरण में चल दिस, गुरु जी, मोला बचा दे। हाँ, मोर प्राण नी बांचे, का करे हे? सीता जी के, अइनी, ओकर पाँव ल मैं कोका म देंव, हनन कर देंव। अइसे कहिथे, बड़े जान पाप कर दे रे बाबू। त कहाँ जांव कथे, ते कहाँ कहाँ गे रे? पहिली पिता कर गे इंद्रासन, ओला खेद दिस, मोला जा, तोर असन बेटा नहीं सही कहि दिस वो। अउ ब्रह्मा जी कर गे, वो खेद दिस मोला, शिव जी नी राखिस मोला, कइसे करंव? एक काम कर, जे बान ढीले हे ना, हाँ, ओकरेच कर जा। त वो तो मोला मारे बर, अरे, ओकरेच कर जाबे त बांचबे, अउ दुनिया में कोई ठउर नहीं। गए सरन प्रभु राखिहैं, अउ सब अपराध बिसार। जे भगवान तोर बर बान ढीले हे ना, ओकरे सरन में जा बाबू, तब बांचबे। अउ ते नी पतियात, तब भटकत रह, मोला का करना हे, मैं जाहूं बबा की। अब भगवान राम बइठे रहय, उही कर जाके चरण में गिर गे। सीता जी पांव धर लिस, राम जी पांव धर लिस, भगवान के शरण में आ गे। त गा, अइनी? भगवान के शरण में गिर गे, कृपा कर दे प्रभु, मोला बचा ले, ये तोर बान मोला नी छोड़े, मारी दिही, मोर से बड़ भारी गलती हो गे। भगवान ला आराधना करत हे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश। प्रभु कृपा कर देते, शरण में गिर गे। आओ, मैं मूरख खल कामी, कृपा करो देवा। मैं मूर्खता आ गे महाराज, जे मातर नी समझ सकेंव, तोर प्रभाव नी जान सकेंव, है नी? कौआ बन के कोकम दे, मोर प्राण ल बचा ले कहिके शरण में गिर गे। मोला दुनिया में कोई स्वीकार नहीं करत हे, सत मोला तिरस्कार कर दिस, ब्रह्मा सृजन करता हे ते मोला खेद दिस, महाकाल शंकर जी ते मोला नी राखिस, मैं तोरे शरण में हों। अइसे कहि शरण में डंडा शरण गिर गे गा। हाँ, भगवान राम, सीता जी तो कृपालु हे भगवान, करुणा निधान, करुणा निधान सुजान शीला, स्नेह जानत राउरो, यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। भगवान ला करुणा निधान केहे, कोन हे? पार्वती मैया। तोला पति मिलही न सीता, ते करुणा निधान होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली भगवान से आराधना करे, आजकल हमन सटका धरथन, सटका। लड़का को झन उतारते यार, अइसे कहे। वो सटका झलोक पियइया हे अउ टूरा झलोक पियइया हे। अउ पूछही त लइका पीथे का? वाह, सूंघे नहीं भाई, सूंघे नहीं कहा तो जे दिन बरात आई, ते दिन पी कही हजार। अउ हमर गरियाबंद में जिला में होइस उसने एक ठन, सूंघे नहीं कह दिसे। हव, जे दिन बरात आई ततका पिया दिन ओला साथी मन आजादी पर्व मनाथे उही दिन। बरात जाथे ते दिन, आ तोर साथी बन जाही यार, आखिरी हमर संगवारी मन सन। आजकल उसने निकले हे कथे भाई। हव, ओ पियाइन गा ओला, है नी? अउ पियाइन अउ नानी। हव, अतका पी डारिस ओहा, ते भांवर किंजरे ल नी सकिस। दू झन ओर संगवारी मन ओला धर रहय, अउ भांवर अइसे किंजरथे त अइसे पांव खसलाथे, ओकर पांव अइसे उल्टा हो गे। अल्लर हो गे त, अउ अइसने घिल्लत हे, एक भांवर ल देखी छोकरी। हाँ, उठाई चप्पल अउ तड़ाक कर दिस दूल्हा ला। अउ तोर बराती लेग जा कही, कोन का कही? गलती ही तेला, तोर बराती ल वापस लेग जा कही। ता मारे खाए बर गे रिहिस ओ दूल्हा बन के। अउ कही कि नी करी, ता छोकरी दी, अउ तोर बराती लेग जा, कहाँ उहाँ का भया? हाँ, बरातिया मन हा मुड़ी ल गरियाइन वापस आई, वो लड़की के शादी हो गे, वो टूरा आज ले तरिया पार में परे रथे, पी पुआ के। ओला गम हो गे, तग। है नी? हव। अच्छा सिला दिया कहाथे वो। चप्पल में परे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, त मन पी के जाबे तब हम कहीं नहीं, कइसे करही तो? मार खाए के लेके तू करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ये चीज हे भाई, त कर्म बना के रखो, आजकल नशा में अब्बड़ जीवन हा बर्बाद होथे। हव, अउ लड़की मन अतका पर्दा रहे, टूरा मन गधा हो गे। लड़की मांगे जाबे तहू शरम हे। सियान मन निकाल धरत हे आप। काबर? टूरा आठवीं फेल हे। अउ जिकर घर जाबे त वो बीएड डीएड करत। कतका पढ़े हे गा लड़की? कथे बीएड। भाई के चाहा वाहा नहीं पियन भैया, वो अब्बड़ गैस होथे कथे। वो तो पहिली तोर गैस बढ़ गे। टूरा आठवीं पढ़े हे अउ लड़की बीएड डीएड करे हे त कइसे करबे? टूरा मन गधा हो जात हे आजकल। अब संदेश हे रे भाई, लड़का मन झलोक बने पढ़ाव, है नी? हाँ, पहिली लड़की मन ला अब्बड़ दबा के रखे, कहाँ पढ़बे भाई के? रांधे गढ़े सीख। हवा, लड़की मन ज्यादा पर्दा रहे, लड़का योग्य नहीं हे लड़का मन। ता? हाँ, अइसे होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बना, हम बहू नानन तहू बरोबर रहाय, बने पढ़े लिखे रहाय, अउ यहू त तो बनही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो लड़का मन झलोक अपन भविष्य ल बढ़िया बनाव। अब लड़की मन तो पढ़तेच हे बिचारी मन, है नी, देवी हे। हाँ, सबो गुण आ जात हे, लेकिन टूरा मन गधा हो जात हे। आठवीं पढ़थे तहन मोटरसाइकिल कस के चलाथे, एती चंचन ले कटवा डारथे। अइसने कटवा हे मतलब समझ जाय, पढ़े वढ़े नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। शरण में चल दिस, बान आइस गा ओतकी जुवार, बान आइस तेला कहे लग गे, "अरे बान, रुक जा, रुक जा।" अइसे कि बान कथे, "काबर महाराज?" "एला जब तक नहीं मारहूं तब तक मोर जी नहीं जुड़ाय। ते मोला ढीले हस, सबर दिन थोरे मोला सिकुन काड़ी ढीलबे, आज ढीले हस। अब आज मैं तोर काम नहीं करहूं त धिक्कार हे मोला।" अइसे कि वो काड़ी हा बान बने हे ते, तोर आज्ञा के मैं पालन करहूं। सबर दिन तो वह धनुष बान धर रहा, लेकिन आज मोला काड़ी ते बान बना ढील दे, अब आज मैं तोर सेवा नहीं करहूं त अउ कब करहूं? तिनका ल उठा के मोर वहाँ बान बना दे, मोला ढील दे त मैं अपन काम ल करहूँ। अरे शरण में आ गे रे, एला नहीं, नहीं, मैं मारहूँ। अब कइसे महूँ ल आज्ञा दे हस ते, अब ये गलती करे अउ शरण में आ गे त ते भले क्षमा कर दे, लेकिन मैं नहीं करूँ। कइसे करबे? अउ नहीं ते करे, एक ठन आँखी ल कोचकहूँ किहिस। त माता के वहाँ चरण ल कोकमे हे त एको कनी थोरे, अइसने नहीं छोड़ों, यहू दर्द होना चाहिए। का होथे तेला? दोनों आँखी में दिखत, एक ठन आँखी ल कोचक दूँ किहिस। त वो बान हा भगवान नहीं चाहते हुए भी ओकर आँखी ल एक ठन कोचकिस। काबर? वो एक तो कइसे कइसे वो कचरा काड़ी ल उठा के भगवान ह बान बनाए, त मोरो तो कर्तव्य बनथे कुछ काम करंव। एला फोरहूँ एकर आँखी के, तब एक ठन आँखी पटरस ले फोर दिस, कोचक दिस। कनवा हो गे, देखे? हाँ, दूसरा का अपमान करथे ना, ते कनवा हो जाथे। उही दिन ले त हमर छत्तीसगढ़ी में कहा, एकर आँखी फूटत हे बहिनी। हमन बने कमात धमाथन ते झगरा करवात। तोर जोड़ा आँखी फूट जातिस। कहत रथे नी। उही तो हे, पर के सुख ला देखे नहीं सकबे, त समझ जा भगवान ओला अंधरा बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात नहीं, ये आँखी बने बना के रखो, दूसरा बर पटपटी झन मार। ये दे ले सो बनाए हन दीदी, वाह, अच्छा करे बहिनी, अब एती कहाँ कहाँ बना डारिस रे। अइसे कहाथस त पटपटी मारत हस का? दूसरा कोनो पहिरत गहना गुठा तेला देखत हे। ये आँखी बड़ विचित्र हे, जहाँ नहीं तहाँ झपा जाथे दोकहा। त आँखी में भगवान के दर्शन हो, अउ ओकर दर्शन करत रहिबे त आँखी बने रही। दूसरा ल देख के पटपटी मारबे त कहाँ बन? त वहाँ लक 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 पहिरे बहिनी, त तहू पहिर ले। भगवान तो तहू ल दे हे का? त दूसरा बर कैर मारबे त कहाँ बन? मन में संतोष राख अउ कृपा होही भगवान तहू ल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी। बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी। बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी हो। बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम। सब ला ताली बजाना हे। अउ चुप्पे हो जाथो तुमन। ये ताली बजाओ, भगवान के नाम गाओ। चलो, तीन मंडली बनाथन, एक हमर मंडली, एक ददा मन के, एक दाई मन के। अउ जेकर ज्यादा आवाज रही, तेला समिति वाला मन 10,000 दिही। अब हमर का जाही, वो मन दिही ददा। कइसे? त एक पार्टी मोर, मैं कहूँ, का कहूँ? प्रेम से हरि का नाम बोलो। वो मन कही सीता सीता राम बोलो। अउ तुमन कहू राधे राधे श्याम बोलो। तुमन ल उंकर में नहीं बोलना हे, न वो मन ल इंकर में नहीं बोलना हे। अउ जे बोलही तेल बोनस नहीं। अब बोलबे त उंकरे रहा जाही। त तुमन ल सीता सीता राम बोलना हे, ये मन ल राधे राधे श्याम बोलना हे। अब मैं कहूँ प्रेम से हरि का नाम बोलो, तुमन कहू सीता सीता राम बोलो, ये मन कही राधे राधे श्याम बोलो। अउ जेकर आवाज ज्यादा रही, 10,000 दिही ये मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से हरि का नाम बोलो। ये उतर जाही का जी? अब मेछा वाला मन बन दम करव दादा। त प्रेम से हरि का नाम बोलो। बरोबर लागत का? प्रेम से हरि का नाम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। सीता सीता राम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। सीता सीता राम बोलो। एक काम करथन, 50-50 कर देन का? हे नहीं? प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। तो भगवान के नाम लेना जरूरी हे भाई, अउ नाम लेबो तब हो तरबो का। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। ये जयंत के ठन आँखी फोड़ दिस ओ बान हा, कनवा हो गे ओ। देखव, त दूसरा के खुशहाली में बाधा पड़बे ना, हाँ, त ओकर आँखी फूट जाथे दादा। पसुता बन गे रहिस, देख दूसरा के नारी के चरण ल हनन कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अर्जुन साहू चिंगरी से 151 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। मलखम अउ घनश्याम, जान कुंवर, विष्णु राम, हाँ। कुकुरदी का? कुकुरदी, है ना? हाँ, जिला बिलासपुर से एमन 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हीरामन देशमुख, सरपंच, ग्राम पंचायत चंगोरी दुर्ग से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये चंगोरी के सरपंच दे हे। अब इहिचो के मन देखव, अब के वार्ड हे इहाँ? 20। हाँ, अब आलबरस के सरपंच घलोक दे डारिस, अउ चंगोरी वाला दे डारिस, अउ गांव वाला मन एक जुआर दिही गा, अभी नहीं, एक जुआर चढ़ौतरी हे। अउ पंच मन घलोक देखव, ये थोरे मूलभूत के पैसा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कते कते वार्ड हो ते मन देखव दादा हो, हैं? हाँ, भगवान के दरबार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज तो चढ़ौतरी के दिन हे, सब ला चढ़ाना हे, नी धरे ते दूसरा ल मांग के देबे, तमाशा थोरे हे। दू दिन ले पोटा ल अइंठात हन ते। कइसे? अउ जिमी कांदा नानही, जे नी नानही, ओकर जिमी कांदा सरिक जही। अउ एक जुआर कहात हों, भात खा के चल देबे। जिमी कांदा हे, कोचई हे। हाँ, मुनगा फरे हे कि नी फरे? नी फरे हे, अभी फूलत हे का? प्रेम से बोल दुर्गा। हाँ, फरे होही ते मन नानहू, नी नानबे तो काड़ी काड़ी होही, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दरबार महूं ला नवरात्रि में यज्ञ करे लागथे अउ नेवता देत हंव मैं, हाँ। ये साल देवी भागवत के आयोजन हे घर में, दुर्गा जी के मंदिर, हनुमान जी, पंचमुखी, फेर शंकर जी, उही मन मोर इष्ट हे। त साल भर में चैते नवरात्रि में रथंव मैं, हे नी? तो चैत नवरात्रि के नेवता हे, देवी भागवत होही, अउ आना हे। भंडारा म खाना हे, कथा सुनना हे, अउ का? हे नी, सुते परे के सब व्यवस्था त रही बाबा, सब जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो नेवता हे, अउ ओमा तो गे रहिन हे हमर, हाँ, छोटी वाला मन, हमरो सुदामा कुटिया म होता तो वो, तुंहर गांव म आके मनमाने झेलत हन ते। हमरो कुटिया में एको कनी खा लो, हमरो जी जुड़ा जाए। अब वो ये सब आथे ते काय, उही म हमन खपलथन। दान लेबे त दान देल घलोक लाग। कइसे? जतका दान लेथन तहू ल हमन ल खर्चा करे लाग। त तो बनही। अउ अभी 6 जनवरी से 12 जनवरी तक हमर आश्रम में 51 कुंडी जग हे, रामलला की स्थापना के पावन पर्व में, हे नी? अभी 17 करोड़ के मंदिर बनाए हे। दान के पैसा हे भाई, हम साधु मन कहाँ नांगर जोते ल थोरे जही हो। अउ तुमन दान दक्षिणा करे हो, तेकरे से बने हे मंदिर। ये 1 फीट पथरा ह 1100 रुपया पड़े, न छड़ लागे, न ईंटा, न सिरमिट, न गिट्टी, केवल पथरच पथरा के बने हे। पथरच के बीम, पथरच कालम, पथरच के अउ छत, अउ पथरच के सब पूरा मंदिर तैयार हो। एक झन मूर्ति ले एक झन दे दान, एमे जतको मूर्ति लगे भले जहिजात बेचा जे, लेकिन मैं दुहूं कहे, त मूर्ति ल वो दान करे। अउ अभी जग में घलोक सब चढ़ौतरी करत, उही पैसा ल उहां लगाना हे। ये दे, ता 51,000 तो महूं दे हूं। कमाथन ते ओकरे कृपा से कमाथन, त जग में लग जाए। अब अभी देवी भागवत हर साल तो महूं ल करना पड़थे। हाँ, ज्योति जलथे, हे नी? अउ पर साल यज्ञ रिहिसे, सब साधु मन पहुंच रहिन आश्रम से, वहाँ नांगा साधु मन, ता ओमन आगे 50,000 उंकर जिता गे, मैं बतात हंव, नांगा साधु मन। हाँ, इतना तो कही मतलब देना च पड़ही, बड़ विचित्र हे वो साधु मन। हाँ, मोर डहा ले 500 कबे त नहीं, मैं कहत तइसने कर। अइसे वाला हे। वहू मन पेल दे रहिन। ता 50,000, जय भगवान, धर, शंकर जी, कैलाश डहर जा। हाँ, मोला कतको 50,000 देथे शंकर जी। अब एक दिन दे मोला का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो देवी भागवत के आयोजन हे। अब आप मन ला सादर निमंत्रण हे, सब जहाँ से भी हो आथे, वो देवता धामी चघथे ते मन उमे आथे। ये डहर नहीं देखंव मैं। कइसे? तुंहरो गांव पर साल अब्बड़ चघे रिहिसे। कते कते नानहू तेल उहां उही दिन बरसथे मोर करा। हाँ, दू बेद परही नहीं भाई, मैं जात हंव बाबा का। हाँ, बस, जा। कतको लड़की मन उही समय में जाथे, नवरात्रि के समय में। अउ 9 दिन ऊंचे रथन, उही साधन हे। अउ उही दिन में सब शांत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे मन ला ज्यादा प्रताड़ना हे, अउ ज्यादा छे त फेर वो नवरात्रि महू, उही दारी सुधारबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती आ रथन त कथा म आए हन। कहाँ के वह बारह पंचायत में खुसरे रबे। देवधामी में नवरात्रि बर बनथे वो। वो हरमुख जी गे हे, 2 दिन रिहिन ओमन। हे नी, पूरा भोथली के टीम ल लेके गे रिहिन। हाँ, वह दू गाड़ी गे रिहिन ओमन, 50-60, महिला मंडल अलग, फेर पुरुष मन अलग, अउ 2 दिन हमर हरमुख जी घलोक रुके रिहिन हमर कुटिया में, अलवा जलवा। हाँ, पानी पसिया पीन हे, वही ए साल अउ जाही। हाँ, हम उंकर घर आथन तब नी जाही का, हमरो घर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो मालिक के दया हे, सब ला जाना हे, झारा झारा नेवता हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के देवता देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला ला ला।